श्रीदत्तकुर्ण त्रिपदि शान्तः श्रीगुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शान्तः श्रीगुरुदत्ता मम चित्ता समवियाता तु केवल माता जनिता सर्वथा तू हितकर्ता तू स्वजन भ्राता सर्वथा तू चित्राता भय करता तू भय हरता दंड धरता तू तु परिपाता तुझ वाचुनी न तुझ वार्ता तू तु आश्रय दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चेता आता अपराधास्तव गुरुनाथा जरी दण्डाधरिषि यथार्ता तर्हि आमि गनि गाथा तव चरणी नमवो माता तथापि देवा कोणा मग करुधा धावा सोडविता दुसरातेवा कोण दत्ता शान्त हो शान्तः श्रीगुरुदत्ता मम चेत्ताशमीयाता तु नटसाहोनि कोऽपि दण्डिता पापी पुनरपि चुकतथापीयामा बरि न च गच्छत गच्छतस्खलन न क्वापि हसि मानुनि न च हो कोऽपि निजकृपालेशापि आवरि तु भगवंता शान्तः श्रीगुरुदत्ता मम चेत्ताशमीयाता तव पदरीयसता पाउल पडता सांभालुनी मार्गावरता आणीतान दूजात्राथा निजविरुदाणुनीजेता तू दू पतित पावन दाता वढятаं हावरता करुणाघन तू गुरुनाथा शान्त हो श्री गुरु सह परिवार दास हि हे घरदार तव पदीयर्पु असार संसारहितःभारं परिहरिषि करुणा सिन्धो तु दीनानाथ सुबन्धो बाधो वासुदेव प्रार्थितता शान्तः श्रीगुरुदत्ता मम चेत् शमवियाता शान्तः श्रीगुरुदत्ता मम चेत्ताशमीयाता श्रीगुरुदत्ता जय भगवन्ता ते मन निष्ठुर न करीयाता गुरुदत्ता तोरे द्विजासी मारी ता मन जे करवल लिथि कणवडो आता श्री गुरु दत्ता पोटूरानि द्विज तड पडता कडवळल कर्वर लिते कणवडो आता श्री गुरु दत्ता द्विजसूत मर्ता वर्ले ते माना उदासीन न वळे आता श्री गुरु दत्ता मरता मर्ता का काकुळतीता वर्ले ते माना न की आता श्री गुरु दत्ता श्रीगुरुदत्ता त्यजि निष्ठुरता कोमलचित्ता वणवीयाता श्रीगुरुदत्ता जय भगवंता ते मननिष्ठुर निष्ठुर न करीयाता श्रीगुरुदत्ता जय क पाहि जनार्दन जय करुणाघन निज अपराधे उपराठि न पोटी भयधरु पावन जय करुणाघन तू करुणा कर कथिया ीन किंकर वरद कृपाघन जय करुणाघन वारि अपराध तु माया बाप तव मानि कोपलिशन वामन जय करुणाघन बालकपराधा गणे जरी माता तरी कोण ताता देल जीवन जयकरुणाघन प्रार्थिवासुदेव पदी देवि भाव पदी देवोठा वा त्रिनन्दन जय करुणाघन निज जीवन जानाजीवनानुसूयानन्दन पाहि जनार्दन जय करुणाघन श्रीगुरुदेवदत्त श्रीदत्तकरुणा त्रिपदी सम्पूर्णं श्रीस्वामी समर्थ